आज हम बनावे जा तनी छोला कुलचा। त एकरा ला हम मटरवा के रात में फुला देनी है, कुकर में डाल देनी है धो के। ओमे 3 गो आलू नमक आ पनिया डाल के चढ़ा देले बानी, 2-3 सीटी लगवा दे। तब तक इन्हें का करनी है, प्याजवा काट लेनी है हम एक बराबर छोटा छोटा टुकड़वा में काट लेनी है। प्याज, हरा मिर्चा, टमाटर और धनिया पत्ती भी काट ले बानी आ सब के एक बराबर काट के रख देनी है साइड में। आ इन्हें का करनी है, तनी से इमली लेनी है, ओमे गरम पानी डाल देनी है, सारे का गुदवा निकाल के बीजवा फेंक दे। आ कुकर में का करनी है, एकरा बढ़िया से अलुआ के मसल देनी है, मटर तब तक हो गईल रहे तो। आ ओकरा बाद में डाल देनी है अदरक टुकड़ा में कटले रहनी उ, तनी सा कसूरी मेथी डाल देनी। बस एकरा छौंका लगा देनी, तनी सा भूज के। अब एकरा बाद एकरा बढ़िया से मिला देवे के बा। एमे डाल देनी हम प्याज, हरा मिर्चा, धनिया पत्ता, टमाटर जितना हम कटले रहनी सब इमे मिला देनी है। इमे धनिया पुदीना के चटनी पीसले रहनी, बड़ी बढ़िया ई लगेला चटनिया। एकरा साथ चना मसाला डाल देनी है तनी सा, और जीरा पाउडर डाल देनी है, चाट मसाला डाल देनी है। सब मसाला सब मिला के बढ़िया से एकरा खूब अच्छा से मिला देनी है। और देखी कितना बढ़िया ई बन के तैयार भइल बा। ओकरा बाद इमली के पानी जो बनैले रहनी उ डाल देनी है। सब के बढ़िया से मिला देनी है, बढ़िया से ई मिल गईल ह। तो देखी कितना बढ़िया ई छोला बन के रेडी हो गईल बा। एमे डाल देनी है तनी सा काला नमक, एकरा से और बढ़िया स्वाद आएला। तो रउआ लोग भी बनाइए, बताई कि कैसे बनल बा। और हमारे चैनल के लाइक और सब्सक्राइब अगर बढ़िया बनी तो जरूर करेम रउआ लोग। तो ये देखिए है ले बानी कुलचा, ई हम मंगैनी है बाजार से। देखी कितना मुलायम ई कुलचा बा। बस एकरा मक्खन से तनी सा सेक लेम कम आँच पे। बस और कुछो एमे नइखे करे के, बस हल्का आँच पे एकरा सेक लेवे के बा। ओकरा बाद एकरा खाए के बा। तो देखिए कितना बढ़िया ई सेका जाता, फूल फूल जाता जब सेकेम तो। ओकरा बाद एकरा प्लेट लगा देनी है। तो देखी कितना बढ़िया छोला और कुलचा बन के तैयार भइल बा। तो रउआ लोग भी बनाई, बताई कि कैसा बनल बा। हमार चैनलवा के लाइक और सब्सक्राइब जरूर से करेम रउआ लोग। रउआ लोग के सपोर्ट चाहिए, तबे तो हम अच्छा अच्छा लाइम खाना बना के दिखाएम रउआ लोग के। तो देखी ऊपर डाल देनी है तनी सा मक्खन आ धनिया पुदीना के चटनी, बस अब खाएम।